कैली काला हा? बोलो। ठीक। नागा गी कत्थेआ? बोलो। जां रातीं जन्म लैता? जां काली गवा दा? बोलो। नेईं, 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 बोलो। सार सार ग्रहण करे पोथा देव राय। भगवान दी कथा गी सुनना, सार गी ग्रहण करने दी सोचा करो। पोथा जेह्ड़ा उसी डुआई ओड़ा करो। कथा नहीं सुननी, कथा दा रस लैना। बोलो, जि'यां नींबुआ बिच रस, जि'यां दुद्ध पीने कन्नै घ्योआ दा स्वाद नहीं लगदा, ओह्दे वास्तै मंथन करना पौंदा उसी। पैह्लें काढ़ना पौंदा, फिर जाग लानी पौंदी, फिर मंथन करना पौंदा, फिर मक्खन निकलदा, फिर पिघलदा, उसी गर्म तपाना पौंदा, फिर निकलदा। बोलो, इ'यां गै प्रयास, मेहनत, ज्ञान, हर चीज दा। भगवान दा रंग इसलिए काला हा क्योंकि भगवान ज्ञान देआ करदे न। गोरा और काला होने कन्नै कदें कुसै दी पूजा, बोलो, दिक्खो, नूंह् कुसै दी गोरी होऐ, म्हीने बाद जागतै गी लेइयै बक्ख होई जा, ओह् शैल लगदी? बोलो। लेकिन नूंहा दा रंग भामें काला होऐ, लेकिन वृद्ध माता पिता दी सेवा करै, बोलो, ओह् शैल लगदी नेईं? क्योंकि गुणानि भूषण, जेह्ड़ा गुण रूपी गैह्ना है ना, उ'ऐ स्त्री दी पूजा करांदा ऐ। स्त्री ने बड़े गैह्ने पाए दे, हून कोई घर जा, उसी पानी दा घुट्ट नेईं पलाओ, ते असें बी आखना, "बशनाह गे हे फलाने दा घर, महाराज।" बोलो, महाराज पानी दा घुट्ट नेईं पुच्छेआ। लेकिन जदी कोई स्त्री रंग काला होऐ, दिक्खने गी शैल नेईं होऐ, लेकिन कुसै दा आदर सम्मान करग, आखरकार जी आखगे, "भाई, ओह् इक फलाने भगत दे घर गे हे, उंदी नूंह् जेह्ड़ी बड़ी सेवादार ऐ।" इक नूंह्, क्योंकि गुण रूपी गैह्ने कन्नै इंसान दी पूजा होंदी, गोरा ते काला। बोलो, इसलिए भगवान आखा दे, "मम जन्म कर्म दिव्यम।" मेरी गल्ल गी समझने वास्तै दिव्य दृष्टि, बोलो, अंदर दी अक्खां चाहिदियां। बोलो, मंदर केह् करन आने आं? भगवान दे दर्शन करन आने आं ना। लेकिन जिसलै मंदर जन्ने आं, अक्खां बंद करियै ते दर्शन करने आं जां खोह्लियै? बोलो, खोह्लियै। भगवान अग्गें जिसलै मत्था टेकने ओ, खोह्लियै मत्था टेकने ओ। भगवान अग्गें जिसलै बंदा मत्था टेकदा, अक्खां बंद करदा ना। बोलो, कारण इ'यै ऐ कि भगवान मन दे द्वारा दिक्खे जंदे। मने मनुष्याणां कारणं बंधन मोक्ष। भगवान ने कहा, मन ही तुम्हारी मुक्ति का कारण है, संसार की कोई चीज तुम्हारा मोक्ष। जिस दिन तुसें अपने मन गी बन्नी लेआ, उस दिन तुंदा कल्याण। जिस दिन मना ने तुसें बन्नी लेआ, उस दिन मनुक्ख दा कल्याण। बोलो सच्चिदानंद। तो मैं तुसेंगी सना करदा हा कि इंसान गोरा होऐ, काला होऐ, बुड्ढा होऐ, जैसा भी होऐ, भगवान उसी ग्रहण करदे। लेकिन इक चीज नहीं होनी चाहिदी मनुक्ख बिच, भक्त होऐ लेकिन ओह्दे च म्हान। द्रौपदी ने इक समें अपने पंज महारथी पति दिक्खे और आखन लगी, "इक कोला इक बड्ड बलवान ऐ, इन्ना ताकतवर ऐ कि मेरे बक्खी इंद्र आदि देवता भी नजर नहीं पुट्टी सकदे।" भगवान कृष्ण गी बड़ा दुख होया, "ऐ ते मेरी भक्त ऐ, लेकिन म्हान करी बैठी।" और म्हान केह् ऐ?